खगड़िया जाके कीन देलकोगे। रोहित राजवंशी। कान के कनबाली छौरी के देलकोगे, होठ के होठ लाली छौरी के देलकोगे। कल सुमितवा छौड़ा संगे गेला रही खगड़िया जाके कीन देलकोगे। कल ननवा छौड़ा संगे गेला रही सुपौल में जाके कीन देलकोगे। PM रिकॉर्डिंग स्टूडियो आलमनगर मधेपुरा। हाथ में छौगे कंगना छौरी के देलकोगे। नाक में छौ नथुनिया छौरी के देलकोगे। कलननवा छौड़ा संगे गेला रही मधेपुरा जाके कीन देलकोगे। कल पंकजवा छौड़ा संगे गेला रही सहरसा जाके कीन देलकोगे। मधेपुरा जाके कीन देलकोगे। PM रिकॉर्डिंग स्टूडियो आलमनगर मधेपुरा। आँखी के कजड़वा छौरी के देलकोगे। आँखी के कजड़वा छौरी के देलकोगे। कल रोहितवा छौड़ा संगे गेला रही पूर्णिया जाके कीन देलकोगे। कल बरजसवा